अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, प्रोग्राम है बात है पाकिस्तान की और मैं हूं इकरा हारिस और आज मेरे साथ प्रोग्राम में मौजूद होंगे सीनियर जर्नलिस्ट और तज्जियाकार असद खरल साहब और इस्लामाबाद स्टूडियो से हमें ज्वाइन करेंगे तारिक पीरजादा साहब। व्यूअर्स, सबसे पहले हम प्रोग्राम में बात करेंगे वजीर आजम मियां नवाज शरीफ का जो दौरा अमरीका रहा और बराक ओबामा से जो उनकी मुलाकात 2 घंटे तक जारी रही। इसके बाद वजीर आजम मियां नवाज शरीफ ने प्रेस ब्रीफिंग में इस मुलाकात को, इस दौरे को एक कामयाब दौरा करार दिया और उनके मुताबिक तमाम इश्यूज पर खुलकर बात हुई और पाकिस्तान के लिए ये मुलाकात बहुत मुफीद रही। असद खरल साहब बताइएगा, पहले तो ये बताइएगा दोनों सरबराहान के दरमियान जो मुलाकात हुई है आप इसको मजमूई तौर पर कैसे देखते हैं और क्या वाकई हम इस मुलाकात से ये अंदाजा लगाएं कि अब अमेरिका पाकिस्तान के साथ पार्टनरशिप चाहता है और सिक्योरिटी इश्यूज पे हटकर बात करेगा? देखिए, एक तो ये है कि ये मुलाकात जाहिर बात है उन्होंने कहा कि कामयाब रही है। ये तो एक अब मुश्तरका इलामिया या जो चीजें हैं वहां पे बहुत सारी चीजें ऐसी हैं जो कि अमेरिका के स्टेट डिपार्टमेंट की तरफ से उसकी कंफर्मेशन नहीं हो रही। जिस तरह डोजियर कहीं गुम गया है, अब ये कह रहे हैं हमने दिया है। चिट्टे तो नवाज शरीफ साहब के हाथ में हमें नजर आई है लेकिन कोई ऐसा डोजियर नजर नहीं आया और ये दूसरी बार हुआ है और मैं समझता हूँ इस पे या तो पीटीवी की नाअहली है या उनके खिलाफ साजिश हो रही है। आपने देखा होगा कि पहले भी उन्होंने वो जो चिट निकाली और वो पढ़ना शुरू कर दी और उसमें लोगों को फिर जवाज इमरान खान साहब को और लोगों को मिल गया। अब दूसरी दफा भी ये चिट जो उन्होंने राइट हैंड में पकड़ी, फिर जब वो सलाम लेने लगे तो फिर उन्होंने लेफ्ट हैंड में पकड़ी तो वो पीटीवी उस सारी चीजों को कैप्चर कर रहा था जो उन्होंने वीडियो शेयर की। तो इस पे परवेज रशीद साहब या जो मालिक साहब हैं ये किस तरह ओवरलुक हो गई कि प्रेसिडेंट साहब की जो प्राइम मिनिस्टर साहब का जो दौरा है, एक तो वो बड़ा मौजूद बहस रही। ये जो चिट सिस्टम है वो बूटी माफिया जिस तरह होता था, क्यों लेके जाते? हमने बराक ओबामा को स्क्रिप्ट राइटर अब या तो फिर इसका कि मियां साहब को माशाल्लाह 30 साल हो गए हैं सियासत के मैदान में, जब वजीर खजाना थे 1985 में, तो 30 साल में कोई ऐसा मेरा नहीं समझता कि जो पब्लिक ऑफिस इतने बड़े बड़े 3 दफा वजीर आजम भी तीसरी दफा है। तो अब आपने देखा है कि जिस तरह वो ओबामा साहब जिस कैजुअल एक तरीके से वो बात कर रहे थे और मियां साहब बड़े कंपोज थे और बड़े वो चिट की छुपाने की वजह से उनको काफी एफर्ट करनी पड़ी। तो वो जो मीटिंग का कह रहे हैं कि बड़ी वो तवील हो गई, मैं समझता हूँ उसमें ये भी था कि मियां साहब शायद वो जो कुछ इजहार करना चाह रहे थे वो भी शायद उसमें उनको प्रॉब्लम आ रहा था और वो 75 मिनट से जो 2 घंटे तक गई है उसकी बेसिक ये भी वजह है। दूसरी बात ये कि दौरा मुफीद रहा, कामयाब रहा, हमने क्या खोया क्या पाया। जब वजीर आजम साहब यहाँ से चलने लगे तो उन्होंने एक बयान दाग दिया कि हमारे जो न्यूक्लियर एसेट्स हैं वो महफूज हाथों में। अब ये उनके ऊपर किस तरह दबाव आ रहा था, क्या वजह थी कि अचानक से उनको चलने से पहले ये बयान देना पड़ा। और फिर इस दौरे से पहले अगर देखा जाए तो डीजी ISI की दौरा हुआ है और लेफ्टिनेंट जनरल रिजवान अख्तर का, और उसमें भी एक जो इंटरनेशनल मीडिया में बड़ी बात आ रही है कि उसमें एक अब नॉर्मली विजिट जब होता है तो डीजी ISI CI के हेड से मिलते हैं और इस तरह की वो नैन्सी जो है मिस नैन्सी से मिले हैं जो कि व्हाइट हाउस की इन हाउस सिक्योरिटी एडवाइजर हैं ओबामा की। अच्छा। तो उनसे वो मिले हैं और उसकी भी बड़ी अहमियत दी जा रही है। और दूसरा अभी फिर एक और जनरल रहील शरीफ का जो दौरा है वो भी इसके बाद होने जा रहा है। अब जो हमें सामने चीजें आई अमेरिका की तरफ से, तो नवाज शरीफ साहब ने खुद ही वो रिएक्ट किया कि हमारे, इसका मतलब है कहीं से उनके ऊपर दबाव था। दूसरी उसमें जो बात आ रही है कि हकानी नेटवर्क की उन्होंने बात की है। बिल्कुल। अच्छा, हकानी नेटवर्क तो हमने जरबे अजब ऑपरेशन के बाद तो अब कोई एग्जिस्टेंस ही नहीं है। TTP पसपा हो गई, अफगानिस्तान चली गई और पहले भी अफगानिस्तान में था, जिस तरह कोयटा शुरा का इन्होंने एक वो किया और अभी भी प्रेजेंस वहां पे अमेरिकन जो फोर्सेज की हैं, सारे जो नेटो फोर्सेज जो सारी हैं, तो अब यहां पे तो है ही नहीं। दूसरा उन्होंने कहा कि लश्कर तैयबा के ऊपर, तो यानी अमेरिका की तरफ से जो चीजें हैं वो तो हमें सामने आ रही हैं कि जो पाकिस्तान के ऊपर दबाव डाला जा रहा है। लेकिन पाकिस्तान की तरफ से जिस तरह से ये एक्सपेक्ट किया जा रहा था कि मियां साहब जो है वो खासतौर पर जो भारत की पाकिस्तान के अंदर मदाखलत है और लाइन ऑफ कंट्रोल के ऊपर भी जो वायलेशन मुसलसल हो रही हैं, सिविलियन कैजुअलिटीज बहुत ज्यादा हो रही हैं, इसके ऊपर कोई बात हमें देखने में नहीं आई। और डोजियर पहले भी आपने देखा, इससे जो पहले दौरा था उसमें भी उन्होंने 2nd और 3rd को सेक्रेटरी थी उनको जाके दे दिया, यानी फॉर्मल जब वो इवेंट था उसके ऊपर वो डोजियर नहीं नजर आया। अब वही दोबारा कह रहे हैं कि हमने दे दिया। अब अमेरिकी स्टेट डिपार्टमेंट कहता है हमें अभी तक कोई ऐसी चीज उनके कन्फर्मेशन नहीं आई उसकी। तो अगर आपकी जो 2 घंटे की मीटिंग है तो उसमें कुछ चीजें आपको, और सबसे बड़ा मैं समझता हूं कि जो अभी हमें इमर्जिंग जो थ्रेट आ रहा है वो दाइश का आ रहा है और इसके ऊपर अब हमारी गवर्नमेंट जो है डिनाइल के मूड में है। जिस तरह TTP के हवाले से आपने देखा गवर्नमेंट डिनाइल करती रही और फिर शहर शहर गली गली
جگہ جگہ ہم نے بم اور ابھی دھماکے کہا اور جاتا ہے سوسائڈ داعش بم کا نے. وجود نہیں. تو ابھی دیکھیں داعش کے حوالے سے آئی جی سندھ جو بیان ہے وہ بڑا سگنیفیکینٹ ہے, جو 50 سے زائد جو لوگوں کی لسٹ جاری ہوئی اس میں ثانیہ صفورہ کے حوالے سے وہاں پہ یہ بات آ رہی ہے. اور پھر داعش کے دیکھیں یہ جو 24 جون کو میٹنگ ہوئی ہے رشین پریزیڈنٹ جو پوٹن کی اور حامد کرزئی کی, وہ بڑی اس میں بھی بڑی امپورٹنٹ بات ہے. جو ان کا مشترکہ اعلامیہ جاری ہوا ہے اس میں پوٹن حالانکہ ان کی کوئی اس سے کوئی تھریٹ نہیں ہے کیونکہ آئیڈیالوجیکل وہاں پہ بیس نہیں بن سکتا, ان کا تو ٹارگٹ پاکستان ہے یا افغانستان ہو سکتا ہے سیریا یا عراق کے بعد. انہوں نے بیان میں یہ کہا, یعنی ان کا جو بیان بڑا امپورٹنٹ جو ہے کہ انہوں نے کہا 34 جو ہیں پروونسز جو ہیں افغانستان میں, 25 اس میں سے جو پروونس ہیں وہاں پہ اس کی سگنیفیکینٹ پریزنس ہے. آپ نے دیکھا ہوگا کہ ٹی ٹی پی جو ہے جس میں شاہد اللہ شاہد ان کے ملا منصور جو ڈرون میں اٹیک میں ہلاک ہو چکے ہیں, انہوں نے داعش جوائن کر چکے تھے چونکہ آئیڈیالوجیکلی ان کی سیم تھی. اور پھر ٹی ٹی پی نے ملا عمر سے ہیلپ مانگی تھی تو انہوں نے کہہ دیا تھا کیٹاگوریکلی کہ پاکستان کے خلاف جہاد کے حوالے سے جو آپ کہہ رہے ہیں بات, ہم اس کی سپورٹ نہیں کرتے. تو یعنی افغانی طالبان جو ہیں وہ ٹی ٹی پی کو تو سپورٹ نہیں کرتے. تو اب ٹی ٹی پی جو ہے پاکستان جس کو یہاں سے ہم نے آپریشن ضرب عضب کے ذریعے پسپا کر دیا, ان کو سپورٹر ایک ہی ہے, وہ ہے داعش. کیونکہ داعش کی ایز اے آرمی کہیں پریزنس نہیں ہے, ان کی آئیڈیالوجی ہے اور اس کو یہ کر رہے ہیں. تو اگر داعش بیس بنا لیتا ہے افغانستان میں تو افغانستان کا اگر نقشے پہ دیکھیں تو چائنا ایک طرف پاکستان ہے, پھر ایران ہے اور رشیا ہے. تو آج اس میں ایران میں بھی نہیں جا سکتا کیونکہ شیعہ وہاں پہ ہیں, پھر رشیا میں اس کی اسلامک آئیڈیالوجی کے لیے اس طرح سے اس کی نہیں ہو سکتی, چائنا کے حوالے سے. اب آ جا کے اگر بیس کیمپ یہاں بنتا ہے تو داعش کا جو ٹی ٹی پی پہلے سے زیادہ مضبوط ہو کے داعش کو جب جوائن کرے گی اور وہ واپس پاکستان میں آئے گی, اور اس کے لیے میں سمجھتا ہوں کہ میاں صاحب کو جا کے زور دینا چاہیے تھا کہ امریکن جو ہے جو فورسز ہیں وہ افغانستان میں رہیں, اور یہ رہنا بہت ضروری ہے. کیونکہ آپ نے دیکھا جس طرح قندوز میں انہوں نے, کیونکہ ان کی اتنی نہیں ہے سٹرونگ جو افغان جو آرمی ہے, اور وہاں پہ جس طرح انڈین بھی آپ کو پتا ہے بہت سارے سٹیکس ہیں, تو اس لیے اگر داعش وہاں پہ ایک بیس کیمپ بناتی ہے تو اس کا جو سب سے زیادہ جو اس ریجن کو خطرہ ہوگا, پاکستان کو خطرہ ہوگا. تو ابھی سے ہمیں اس حوالے سے جو ہے بجائے ہم ڈینائل میں رہیں, ہمیں اس کے حوالے سے بات وہاں پہ کرنی چاہیے تھی. اگر انہوں نے حقانی نیٹ ورک کی بات کی ہے تو ہمیں بھی کہنا چاہیے تھا کہ یہ ایک ایمرجنگ جو تھریٹ ہے. اور اس حوالے سے 2 اکتوبر کو جو ہے انہوں نے ایک آرٹیکل چھپوایا فیلر کے طور پہ, جس طرح ہوتا ہے تھنک ٹینک یا ایک چیز ڈیلیبریٹلی لیک کی جا رہی, جس وجہ سے میاں صاحب کو بیان دینا پڑا. یہ انسٹیٹیوٹ فار سائنس اینڈ جو ہے انٹرنیشنل سیکورٹی, یہ ڈیوڈ البرائٹ ہے, انہوں نے لکھا کہ پاکستان کے جو نیوکلیر جو ہے اثاثے ہیں یہ داعش کی جو پریزنس یا ایگزسٹنس ہے, اگر وہاں سے وہ کیونکہ اب بہت چھوٹی شیپ میں آ گیا ہے اور کسی بلیک مارکیٹ کے ذریعے وہ پہنچ گیا تو وہ بہت بڑا خطرہ ہے. حالانکہ انہوں نے یہ لکھا اور پوری دنیا مانتی ہے کہ پاکستان کا جو نیوکلیر ایسڈز کا جو میکنزم ہے دنیا میں اس طرح کا سیفسٹ نہیں ہے. تو لیکن یہ ساری چیزیں جو ہے ہمیں اس جو لوکل جو پالیٹکس ہے اس سے تھوڑا سا ہٹ کے جو ہمیں آنے والے فیوچر ہے, پرائم منسٹر کا یہ دورہ تھا تو ان کو یہ چیزیں جو ہیں یہ بھی وہاں پہ کہا بھی ہے اس حوالے سے میاں نواز شریف نے کہ ہم داعش کو پاکستان میں قدم نہیں رکھنے دیں گے, لیکن وہی آپ کی بات کی ہم ابھی بھی ڈینائل کے موڈ میں ہیں. طارق پیرزادہ موجود ہے. طارق پیرزادہ صاحب, میں جاننا یہ چاہوں گی کہ پاکستان سے مطالبہ کیا جاتا رہا ہے اور اب بھی کیا گیا ہے کہ امن کے لیے پاکستان اپنا اثر روح استعمال کرے, اور افغانستان میں بھی جو پاکستان کا کردار ہے وہ بہت اہم ہے. یہ بتائیے گا افغان صدر نے جو پاکستان کے خلاف بیانات دیے اس کے بعد پاکستان کے لیے آسان ہوگا دونوں فریقین کو دوبارہ مذاکرات کی میز پر لانا؟ اصل میں مشکل تو ہو گئی تھی, لیکن جب سے افغان طالبان نے افغان حکومت کی حقیقت دنیا کو دکھلائی ہے, قندوز کے آپریشن, اس کے بعد فاریاب, اس کے بعد اب ہلمند کی طرف, اس کے بعد غزنی, تو چنانچہ وہ تمام جگہوں پہ افغان طالبان کے آپریشنز نے یہ بات ثابت کر دی ہے کہ یا تو آپ ہم سے فوری طور پر حکومت کے معاملات میں, اقتدار کی تبدیلی میں, اقتدار میں حصہ دینے کی مقدار جو ہے اس کے متعلق معاملات کو فوری طور پر حل کر لیں, ورنہ آپ کی حقیقت دنیا کے سامنے ہے کہ آپ ایک نام نہاد کاغذی حکومت ہیں جن کی کوئی بنیاد موجود نہیں ہے, اور افغانستان کی جو نام نہاد افواج ہیں جنہیں امریکہ نے بہت پیسہ دے کر تربیت بھی کی ہے, وہ یا تو طالبان کے ساتھ بالآخر ملنے کی طرف پر تول رہی ہیں, روز ڈیزرشن ہو رہی ہیں, روز فوجی فرار ہو رہے ہیں, اور یا پھر یہ ہے کہ ان کی ابھی فوجی ڈسپلن اتنا نہیں آیا, اتنا نظم و ضبط نہیں آیا کہ وہ ایک پروفیشنل فورس, پیشہ ورانہ فوج کی طرح
कार्रवाइयां कर सकें। जी। चुनांचे मैं समझता हूं कि ये अफगान तालिबान ने खुद ही कर दिखाया है, इसके लिए पाकिस्तान को इतना बड़ा पैगाम देने की जरूरत नहीं पड़ी। ठीक। अच्छा असद खरल साहब, एक बात मैं आपसे जानना चाहूंगी, जनरल राहील शरीफ का दौरा अमेरिका आने वाला है और हमने आज भी देखा अमेरिकी मीडिया में उन्हें एक हीरो बनाकर पेश किया जा रहा है और बड़ी तारीफें उनकी हो रही हैं, और ये भी कहा जा रहा है कि वजीर आजम मियां नवाज शरीफ पर जब दबाव डाला गया इमरान खान के धरने में तो उन्होंने अपनी ड्यूटीज डिवाइड कर ली और सिक्योरिटी और खारजा पॉलिसी फौज को दे दी। इस तनाजुर में बताइएगा कि फौजी कयादत का दौरा वजीर आजम के दौरे से ज्यादा अहम होगा अमेरिका के लिए? देखें, हमेशा जो फॉरेन पॉलिसी है, ये कोई माने या ना माने, हमारी फॉरेन पॉलिसी जो है वो फौज का उसमें बड़ा रोल रहा है, क्योंकि पाकिस्तान की एक स्ट्रेटेजिक अपनी एक अहमियत है। हम पाकिस्तान एक न्यूक्लियर यानी हमारे पास वो भी एक मुल्क के हवाले से अहमियत है, और पाकिस्तान की जो फौज है और जिस तरह से हमें खतरात हैं और जो दहशतगर्दी की जंग लड़ रहे हैं, तो उसमें मेजर अगर देखा जाए तो स्टेक होल्डर्स आर्मी है। तो लिहाजा अफगानिस्तान का इशू हो यानी पाक भारत के हवाले से अगर कुछ ज्यादा हो, तो अमेरिका को भी ये समझ है कि जो निगोशिएशन या जो चीज जो है फौज से बराह रास्त जो कर सकते हैं वो हुकूमत से यानी उनको उस तरीके से नहीं की जा सकती। उस तरीके से जिस तरह पॉलिटिशियन हैं उनकी अपनी एक सियासी बसीरत है, तो फौज की अपनी ट्रेनिंग है, हिकमत अमली है, तो वो आगे के जो सिनेरियो या मंजरनामा बन रहा है उसकी ट्रू जो पिक्चर है वो मैं समझता हूं कि वो जो एक फोर्सेस होती हैं उनसे ज्यादा। और जिस तरह आपने देखा कि आईएसआई चीफ का पहले दौरा था और उसके बाद चीफ ऑफ आर्मी स्टाफ का दौरा है, तो मैं समझता हूं कि अगर जो फाइनल जो चीजें कोई डिसाइड होंगी, क्योंकि मियां साहब के जो दौरे में कोई इस तरह का कोई ऐसी बात नहीं सामने आई जिसपे कोई हमने कोई चीज उनसे यानी अमेरिका को हमने एक्सेप्ट कर ली हो या उन्होंने हमें को हमारी डिमांड जो है उसके ऊपर उन्होंने कर लिया हो। तो ये हतमी जो बात है, ये दौरा जो है राहील शरीफ साहब का, उसके बाद से जाहिर बात है वो भी एक गवर्नमेंट के सर्वेंट हैं और गवर्नमेंट की बैकिंग है उनके ऊपर, यानी वो जो भी अपनी पाकिस्तान की हुकूमत की ही पॉलिसी को रिफ्लेक्ट करेंगे। लेकिन असल मसला ये है कि उसके बाद जो है सामने कुछ चीजें आएंगी कि इस दौरा का जो नवाज शरीफ साहब का है, हमने क्या उस पे खोया या क्या पाया या गेन क्या किया या हमने लिया क्या और दिया क्या। ठीक। अच्छा तारिक पीरजादा साहब, मैं जानना ये चाहूंगी, मसला कश्मीर के हवाले से अगर बात करें तो मुश्तरका इरामिया जो जारी हुआ है उसमें इस बात पे इत्तेफाक किया गया है कि इस मसले को हल होना चाहिए, यानी कि भारत जिस आइडियोलॉजी पे चलता रहा उससे तो भारत को शिकस्त हुई कि अमेरिका ने भी इसे एक मसला कंसिडर किया। आपको लगता है कि भारत पर अमेरिका इस किस्म का कोई दबाव डाल सकता है कि वो आए, बैठे मुज़ाकरात की मेज पर बात करे, मसले को हल करे? देखिए, अमरीकियों की भी एक सुपर पावर है, उनके भारत के साथ स्ट्रेटेजिक ताल्लुकात हैं, स्ट्रेटेजिक पार्टनर भारत है, पाकिस्तान नहीं है। पाकिस्तान तो एक ट्रांजैक्शनल किसी एक मामले पर ताल्लुक होता है और उसके बाद वो खत्म हो जाता है। तो अब अफगानिस्तान के जो मामला करीबुल खत्म है, काफी किसी हद तक रहेंगे, लेकिन उनमें कोई जोशो खरोश वो नहीं रहेगा। लेकिन इंडिया के साथ, भारत के साथ उनके स्ट्रेटेजिक ताल्लुकात हैं। इसका मतलब आम फहम जुबान में ये है कि डिफेंस से लेकर, दिफा से लेकर, मईशत तक, सियासत तक, डिप्लोमेसी तक, साइंस, तालीम, सेहत, हर चीज उसमें वो कॉम्प्रिहेंसिव है। और दूसरे जो इस इलाके के मुतालिक फैसले होंगे तो दोनों मुल्क मिलकर करेंगे। ये स्ट्रेटेजिक ताल्लुकात का मतलब होता है। पाकिस्तान के साथ ऐसा कोई ताल्लुक नहीं है, लेकिन चूंकि यूनाइटेड स्टेट्स को पता है कि ये दो एटमी ताकतें हैं और इनके दरमियान किसी भी गलतफहमी के नतीजे में होने वाला कोई भी झगड़ा बड़े मोहलिक असरात का मालिक हो सकता है, लिहाजा। और दूसरी ये कि पाकिस्तान ने अपने कदकाठ में भी कुछ इजाफा किया है अपनी एटमी सलाहियत की वजह से। उसके अलावा इलाके के अंदर अफगानिस्तान की वजह से भी, जिसका कोई हल पाकिस्तान के बगैर नहीं निकल सकता, वो अहमियत अपनी जगह है। उसके अलावा हमारे यहाँ इस वक्त बहरहाल जैसा कैसा भी एक निजाम है वो चल रहा है। तो ये भी उम्मीद ना की जाए तारिक पीरजादा साहब कि जो डोजियर फराहम किए गए हैं उस पर अमेरिका किसी भी किस्म की जवाब तलबी तो फिर भारत से नहीं कर पाएगा? नहीं, मैं उसका एक जवाब पहली बात का जवाब दे देना। जरा कश्मीर के मुतालिक जहां तक कश्मीर का ताल्लुक है, मैं समझता हूं कि जो गलतियां मियां साहब दोबारा से उनका मौक़िफ़ जानेंगे तारिक पीरजादा साहब का। यहाँ पर एक ब्रेक लेंगे, ब्रेक के बाद हाजिर होते हैं और इस पर मजीद बात करते हैं।
वेलकम बैक व्यूअर्स। ब्रेक से पहले हम बात कर रहे थे वजीर आजम या नवाज शरीफ का दौरा अमेरिका और अमेरिका के साथ अब ताल्लुकात किस नहज पर जाएंगे और किस सिमत की जानिब मुड़ेंगे, उसी के हवाले से हम बात कर रहे थे। तारिक पीरजादा साहब हमारे साथ मौजूद है। तो मैं ब्रेक से पहले आपसे पूछ रही थी कि जो डोजियर भारत के खिलाफ फराहम किए गए हैं, तो अब ये एक्सपेक्टेशन रखी जाए कि चूंकि अमेरिका स्ट्रेटेजिक पार्टनर है भारत का, तो कोई भी जवाब तलबी किसी भी किस्म की डोजियर के हवाले से तो नहीं करेगा? नहीं, वो बात ये है कि उसके पैराग्राफ में जहां कश्मीर का जिक्र है, वहीं पे दोनों पार्टियों के एक दूसरे के मुतालिक सिक्योरिटी कंसर्न्स और उस दूसरे मामलात जो हैं दहशतगर्दी से मुतालिक, उनका जिक्र है बाकायदा। तो भारत जो है वो किसी किस्म का सवाल अमेरिका से इस सिलसिले में क्या करेगा, क्योंकि मसला ये है कि पाकिस्तान डोजियर्स लेकर आया हुआ है। तो पाकिस्तान ने तो डोजियर दिए ही इसलिए हैं कि यूनाइटेड स्टेट्स उनका वाशिंगटन जो है इंडिया के साथ उनको उठाए। तो मेरा तो ख्याल है कि जहां भारत ये कहना चाहेगा कि हमारे साथ ज्यादती हुई है और आपने इस मामले को क्यों इस तरह उठाने दिया है पाकिस्तान को, लेकिन उसके साथ साथ सबूत मौजूद हैं, लिहाजा किसी न किसी सूरत में तो भारत को भी थोड़ी बहुत जवाबदेही करनी पड़ेगी। गो के हमें यूनाइटेड स्टेट्स इस तरह न बताए कि हमने कोई जवाब तलबी की है, लेकिन किसी न किसी शक्ल में ये बात भारत के सामने तो जाएगी। ठीक। अच्छा असद खैर साहब, मैं ये जानना चाहूंगी कि वजीर आजम मियां नवाज शरीफ पहले भी इस ख्वाहिश का इजहार कर चुके हैं कि हमें एड नहीं ट्रेड करना चाहिए, तो आपको लगता है इस दौरे के बाद कुछ तजारती सतह पर भी फायदा होगा हमें? देखिए, ट्रेड की जो बात है वो तो अमेरिका के वाले से पहले भी दौरे पे उन्होंने की थी, लेकिन हमें कोई उसकी प्रेजेंस नजर नहीं आई कि अमेरिका से इस तरह कोई फॉरेन इन्वेस्टमेंट आई हो। अभी तक वो दावों की हद तक या बयान की हद तक है। इस तरह भारत के हवाले से अगर देखें तो पाकिस्तान दुनिया का 5वां बड़ा मुल्क है, जो कि पाकिस्तान यानी भारत को सबसे ज्यादा जो रेमिटेंसेस भेजने वाले मुल्क हैं उनमें, यानी 4.25 अरब रुपया जो वर्ल्ड बैंक की आलमी जो बैंक की रिपोर्ट है उसके मुताबिक 2014 की जो रिपोर्ट है पाकिस्तान ने भेजा है। देखिए, एक तो नवाज शरीफ साहब ने सफमा में तकरीर की थी और उन्होंने कहा कि ये हमारे रस्म रिवाज एक हैं और हम एक खुदा को मानते हैं, कि जहां भी मेरे ख्याल उन्होंने ये बात भी की थी। और उन्होंने कहा ये तो बीच में एक ऐसे लकीर आ गई है, और इनकी वाबस्तगी, इनकी इमोशनल अटैचमेंट की बात आप देखें, जो कि तस्वर भी इंडिया में किसी सरबराह मुल्क के लिए नहीं की जा सकता। जाती उमरा इनका जो गांव है पाकिस्तान में आज भी, यानी वो अपने आपको हिंदुस्तान में समझ रहे हैं। पाकिस्तान से जितनी दिलचस्पी उनको है वो आपको नजर आनी चाहिए। उन्होंने जाती उमरा की बस्ती बसाई है पाकिस्तान के अंदर। कोई इंडियन प्राइम मिनिस्टर, क्या उसके भी यहाँ बहुत सारे हमारे जो पाकिस्तान में वो रहते थे पार्टीशन से पहले, जो हिस्सा है जिसमें पाकिस्तान आ गया, वो पहले तो हिंदुस्तान चूंकि था, तो उन्होंने कभी वहां पे को अपना पूरा स्टेट के रिसोर्सेज इस्तेमाल करके वहां पे को इस तरह की एम्पायर खड़ी की और उसका नाम पाकिस्तान के जो उनका आबाई गांव है उसके नाम पे रखा हो। एक तो इमोशनल, दूसरी वो सख्त जुबान कैसे इस्तेमाल कर सकते हैं। इनके सऊदी अरब में जो कारोबार हैं, इवन के यहाँ पाकिस्तान में जो फैक्ट्री है उनमें सऊदी अरब में तो मेजोरिटी इंडियन की है, और पाकिस्तानी वहां पे, मुझे सऊदी अरब से बहुत सारे लोग फोन करके बताते हैं कि पाकिस्तानी किसी को वो नहीं रखते। अच्छा। पाकिस्तानी को, जो हमारे मेड इन पाकिस्तान के जो दावेदार वज़ीर आज़म साहब, उसको नहीं रखते। और दूसरा, यहाँ पे भी कुछ इनकी फैक्ट्रियों में इंडियन लोग काम कर रहे हैं। जब पाकिस्तानी वहां पे मूवमेंट करे, और उसको जाहिर बात है वो प्रोटेक्शन है, जिस तरह दहशतगर्दी की इन्वॉल्वमेंट है और बहुत सारी चीजें हैं, तो कुछ भी कर सकते हैं, वो भी है। फिर इनके इंडिया में बहुत सारे स्टेक्स हैं। पीछे जब इनकी मुलाकातें हुई तो जो अमेरिका में उनके वो जो शिटल उसको मिले, जो मित्तल है, और जब इनका भारत का दौरा हुआ था तो इनके फैमिली के लोग भी वहां पे थे, और इन्होंने बिजनेस जो इन्होंने मीटिंग्स की अपनी, वहां पे इनके अपने स्टेक्स हैं, वहां से चीजें मंगवा रहे हैं, वहां इनकी चीजें लग रही हैं, कुछ जगहों पे इनकी इन्वेस्टमेंट है। तो अब जब इतने ज्यादा उनके स्टेक्स इन्वॉल्व होंगे तो किस तरीके से, कि मोदी का तो यहाँ पे कोई कारोबार नहीं है, उसके तो यहाँ पे कोई स्टेक्स नहीं है, वो तो अपनी कौम को रिप्रेजेंट कर रहा है, लेकिन इनका मसला ये है कि ये कौम को रिप्रेजेंट करें, ये अपने जाती मफादार जो हैं ये कौम से ज्यादा उनको तरजीह दे रहे हैं। और यही वजह है कि जब से वो मोदी सरकार आई है वो हम डिफेंसिव होते जा रहे हैं, हम उनको जो साड़ियां भेज रहे हैं और वो हमें गोले बारूद की जो है वो दे रहे हैं, और वो ओपनली, और ये इतना बड़ी एडमिशन उनकी जो है, जो उन्होंने इतराफ किया बांग्लादेश के हवाले से कि जो पाकिस्तान का जो 2 हिस्सों में ये मशरकी और मगरबी पाकिस्तान, उन्होंने कहा कि हम ओपन इसमें इन्वॉल्व थे। तो ये मैं समझता हूं इसके बाद तो हम तो कहते थे, इल्जाम लगाते थे, उनने खुद एडमिट किया है, और उनमें कोई उनको जरा इस पे पूरी दुनिया में, या हमने जब शोर नहीं मचाया तो कोई क्यों मचाएगा। और फिर उसके बाद आपने इनके जो मुख्तलिफ जो ऑफिसर जो हैं रिटायर्ड,
انہوں نے یہ کہا باقاعدہ، وہ بھی ریکارڈ پہ بیان ہے کہ پاکستان کا جواب دہشت گردی کا ہم جواب بھی دہشت گردی سے دیتے ہیں. تو یعنی اسٹیٹ کے جو ریپرزینٹیو ہیں وہ اوپنلی کہہ رہے ہیں، اور ہم اس کے باوجود جو ہیں. اور تیسری بات یہ ہے کہ دو ہماری جو وزیر دفاع ہے وہ ہم نے پارٹ ٹائم رکھے ہوئے ہیں. فورن پالیسی ہم فوج کی بات کرتے ہیں تو آپ فورن منسٹر رکھیں نا، کیوں نہیں رکھ رہے؟ اب میں سمجھتا ہوں اس دورے میں کم از کم اور کچھ نہیں ہوا تو سب سے اچھی جو کانفیڈنٹ مریم نواز شریف نظر آئی ہیں. نواز شریف سے زیادہ جو 30 سال تک جو پبلک آفس ہولڈ کر رہے ہیں، اس سے زیادہ تو انہوں نے ریپرزینٹ کیا ہے. تو میں سمجھتا ہوں کم از کم چلے ان کو مشیر خارجہ رکھ لیں. ایک فل ٹائم جو آپ کی ایک منسٹری ہے اس کو تو ہونا چاہیے، اور بہت بڑا انٹرنل جو ہے سیکورٹی کا کام وہ بھی فوج دیکھ رہی ہے، اور فورن جو پالیسی ہے یا فورن جو ہے ایشوز ہیں وہاں پہ بھی فوج نے اگر سارا کام کرنا ہے تو پھر آپ نے کیا کرنا ہے؟ صحیح. اچھا طارق صاحب یہ بتائیے گا کہ ہم نے دیکھا کہ بھارت میں 20 کروڑ سے زائد دلت ہے جن پہ ایک مظالم کی تاریخ ہے. شیو سینا کی آئیڈیالوجی اور اب جو مودی حکومت ہے اس کی آئیڈیالوجی میں کوئی فرق تو بنیادی نظر آتا نہیں ہے، کیونکہ مودی حکومت نے تو کوئی اوفینسو سٹیٹمنٹ اس حوالے سے دیا نہیں. یہ بتائیے گا کہ ہم یہ سمجھیں کہ مودی حکومت اور شیو سینا کی آئیڈیالوجی ایک ہے، اور دوسرا یہ کہ ہمارے جو یہاں سے اداکار اور جو سنگرز یہاں پر جاتے ہیں اس پورے سیناریو کو دیکھ کے انہیں بھی بائیکاٹ کرنا چاہیے؟ بالکل بائیکاٹ کرنا چاہیے. اگر پاکستان کے فنکاروں میں کسی قسم کی حمیت یا حب الوطنی ہے. دیکھیں آپ کو یاد، میں دیکھیں ہمارے ملک کے لوگ بہت انہیں کھل کھیلنے کا موقع ملا ہوا ہے، اور اس میں نواز شریف جیسی حکومتوں کو بڑا دخل ہے. یہ لوگ ان سارے لوگوں کو وہاں جانے دیتے ہیں تو اس سے پاکستان کی بے توقیری ہوتی ہے. جس زمانے میں روس اور امریکہ کی سرد جنگ کا دور تھا، یقین کریں کہ ماسکو کی میرا اس زمانے میں امریکہ میں قیام تھا، ایک ایک چیز کا ماسکو کی امریکہ میں بائیکاٹ کیا گیا تھا اس زمانے میں. اور نہ صرف یہ کہ ریاست نے درخواست کی تھی، امریکی حکومت نے، بلکہ لوگوں نے خود اپنے طور پر پیش قدمی کی، قدم اٹھائے، اقدام کیے اور روسی چیزوں کا بائیکاٹ کیا. تو میں یہ کہنا یہ چاہتا ہوں کہ یہ ہمارے ہاں جو فنکار ہیں، ہمارے ہاں یہ جو سیاستدان ہیں، یہ قصوری صاحب کی طرح کے لوگ ہیں، یہ نجم سیٹھی کی طرح، یہ شہریار کی طرح. دیکھیں شہریار اور نجم سیٹھی کا تو مسئلہ یہ ہے، یہ بڑی بڑی ان کی کمیشنیں ملتی ہیں اور بونس ملتے ہیں جب بڑی بڑی سیریز ہوتی ہیں، تو ان کا مسئلہ تو پیسہ ہے، یہ ان کے تو اور کو مسائل نہیں ہیں. جہاں تک کہ باقی فنکار ہیں، یہ لوگ بھی پیسے کے پیچھے دوڑتے ہیں. پاکستان کی ریاست کے ساتھ ان فنکاروں، ان سفارتکاروں، ان لوگوں کا اتنا بھی تعلق نہیں ہے جتنا غیر کا کسی غیر شخص کا پاکستان یہ سے جو ہو سکتا ہے. سیریز آف انسیڈنٹ، ایک بات میں ذرا فوج کے متعلق کرنا چاہ رہا ہوں. دیکھیں آپ یاد رکھیں، دنیا کے کسی بھی ملک میں جو اسٹریٹجک معاملات ہوتے ہیں، عسکری معاملات ہوتے ہیں، خارجہ پالیسی اور عسکری معاملات کو علیحدہ نہیں کیا جا سکتا. مثلا عراق ہے، عراق میں فوج بھیج دی ہے امریکیوں نے، تو وہ وہاں پر خارجہ پالیسی کو اور عسکری معاملات کو علیحدہ نہیں کر سکتے. چاہے پینٹاگون سے لے کے نیشنل سیکیورٹی ایڈمنسٹریشن تک امریکی افواج کی مکمل جو تجاویز ہوتی ہیں انہی کی بنیاد پر پالیسی بنائی جاتی ہے. کیونکہ اگر وہ اپنی ایکسپرٹیز یا اپنی اوپینین نہیں دیں گے، اپنی مہارت یا اپنی جو پیشہ ورانہ اور ادارہ جاتی اسے کیا کہتے ہیں تجزیہ نہیں دیں گے، اس وقت تک بات آگے کیسے چلے گی؟ ہم تو عسکری معاملات کے ماہر نہیں ہیں، ہم اسٹریٹجک معاملات کے ماہر نہیں ہیں، سیاستدان ماہر نہیں ہوتے، اور پاکستان کے سیاستدان تو معاف کیجئے گا کچھ بھی نہیں ہوتے، صرف لوٹ مار کا ایک گروہ ہے. پاکستانی افواج اگر بڑھ کے کردار ادا کرتی ہیں، ذرا سا میں کہہ لوں، اگر بڑھ کے کردار ادا کر رہی ہیں ختم ہو چکا اپنی ایکسپرٹیز ہے. اگر ہم آپ کی گفتگو کریں تو ضرورت اس امر کی ہے کہ ہمارے حکمرانوں کو بھی جو سافٹ کارنر انہوں نے رکھا ہوا ہے بھارت کے خلاف، یہ مکروہ چہرہ جو بھارت کا کچھ دنوں سے سامنے آ رہا ہے اپنے ہی لوگوں کے لیے اور اقلیتی لوگوں کے لیے، اس کے لیے ہمیں تھوڑا اب اوفینسو ہمیں بھی ہونا پڑے گا، ایگریشن ہمیں بھی شو کرنا پڑے گا، کیونکہ اگر ہم یہ شو کریں گے تبھی دنیا کو نظر آئے گا یہ بھارت کا مکروہ چہرہ جو کہ ہم بھی دیکھ رہے ہیں اور دنیا بھی دیکھ رہی ہے، لیکن خاموش تماشائی بنی ہوئی ہے. بہت شکریہ اسد کھرل صاحب آپ کا آج شو میں آنے کے لیے. طارق پیزا صاحب آپ کا بہت شکریہ. اس پروگرام کا وقت ختم ہوا ہے، اپنے فیڈ بیک سے ضرور آگاہ کیجیے گا. اللہ حافظ.